छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहां रे। गांव सुकून आय। पूरा गांव के मन हा शहर में पलायन होवत हे। माँ पापा मन ला मैं जब खेत कमात देखों ना, तो हमन ला माटी से जुड़ के ही रहना चाहिए। अभी मुकाम अउ हासिल करना हे। ऐसे लगथे कि मैं अपन विद्यार्थी जीवन ला फिर से जियत हूँ। बहुत ज्यादा स्ट्रगल करे हवंव अपन जीवन म। गांव के मन हमेशा मोला सपोर्ट ही करे हे, लेकिन आस पड़ोस के मन कहाय, रेडिया चालू हो गे रे। रहे बर तो मन नहीं होय, ऐसे लगे कि महतारी मोर से दूर होत हे। सपना मोर शुरू से सिंगर बने के हे। गवर्नमेंट स्कूल में एक प्राइवेट टीचर के रूप में जात हूँ। जितना ज्यादा हो सके अपन छत्तीसगढ़ के कल्चर, खेत से बहुत ज्यादा लगाव हे। जितना भी निगेटिव कमेंट करैया रहिस ना, अब वही मन हा, "ते कब शादी करबे, कब बिहाव करबे, बुढ़ा जाबे," ऐसे वाला। बहुत ज्यादा अच्छा अनुभव रथे लइका मन साथ, तो एकदम अच्छा अनुभव रथे। लुका लेहूं चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे, पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। गाना सुन डरे होहू। अब ये गाना हा कोन दिन के याद दिलावत होही, 2000 के, मोर छइहां भुइयां के। अब उही गाना फेर 2024 म दिल ल छुए बर फेर आगे हवय। दिल में बसे तो रिहिस हवय, उजागर फेर कर दिस आज। फेर आज कोनो गायक नहीं, आज हमर संग ऐसी गायिका या कहूँ हमर माटी के बेटी मोर संग जुड़े हवय, मोर संग अभी मालती दीदी हवय, जेन ह हमन ला हमर पुराना दिन फेर याद दिला दिस। माटी ला, कैसे दीदी? माटी ला भुला गे हस का सब झन ह? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ आपो मन ला जय जोहार बहन। जय जोहार दीदी। धीरे धीरे जो हे हमर माटी के खुशबू ह विलुप्त होवत जात रहिसे, जेन म छइहां भुइयां 2 जो पिक्चर रहिसे, तो वो ह फिर से लोगन मन ला याद दिला दिस कि छइहां भुइयां करके एक फिल्म रहिसे, जेन ह हमर माटी के खुशबू से जुड़े रहिसे। तो अब छइहां भुइयां 2 आए के बाद कहीं ना कहीं वो फिर से वापस आवत हवय। गांव म अभी भी गांव हवय, पर शहर में अब गांव पूरा खतम हो गया हवय। अब सब झन गांव वाले मन शहर चल दिस हवय। त कतेक सुरता मतलब कि करना चाहिए लोगन मन ला, जब शहर जाके भी अपन गांव ला याद रखे। आप मन ला ऐसे नहीं लगत कि सब शहर जावत हे? हाँ, धीरे धीरे तो अब ना पूरा गांव के मन हा शहर में पलायन होवत हे, पलायन करत जात हे बहुत ज्यादा। तो कहीं ना कहीं हमन ला माटी से जुड़ के ही रहना चाहिए, ऐसे मोर विचार हवय। अपन गाना गा हो अतेक सुघर, मोर छइहां भुइयां ला फेर, वो भी ओ जगह में गा हो, जे जगह ज्यादा झन मन गावे नहीं, सिर्फ गांव वाले मन जाथे, खेत। हाँ, हाँ। खेत ले कतेक प्यार हे आप मन ला? खेत से बहुत ज्यादा लगाव हे। बचपन से ही माँ पापा मन ला मैं जब खेत कमात देखों ना, तो जब भी मैं खाली रथों ना, तो खेत जाथों, अउ खेत जाथों, अउ वहाँ हमेशा गुनगुनाए के मन लगथे। मतलब खेत जो हे एकदम स्वतंत्र लगथे, खेत जाबे ना तो बहुत अच्छा लगथे, अउ वहाँ काम करे में भी एक सुकून मिलथे। मैं आप मन के वीडियो देखा, आप मन व्लॉगिंग में घलो पूरा गांव ला ला देथव। हाँ। लोगन मन आजकल सब चीज ला छुपाना चाहत हे कि हमन नहीं, हमन कुछ अच्छा चीज रही तिही भर ला दिखाबो। आप मन वो पूरा सादगी, वो पूरा गांव ला दिखाथव। कब ले शुरू करे हो त अपन व्लॉगिंग करे बर? मैं अपन व्लॉगिंग करे बर 2019 से शुरुआत करे हों, जब मैं सेकंड ईयर में रहे हों। हाँ, जब मैं सेकंड ईयर के पढ़ाई करत रहे हों, तब मोर व्लॉगिंग ला चालू करे हों। मैं 2 मिनट में मालती कोन हे तेला जानना चाहूँ। मालती एक गांव के एकदम साधारण से परिवार में रहैया, ग्राम ठकुराइन टोला, जो कि पाटन के पास हवय, वहां के रहैया आय, जेन हा एकदम साधारण से लड़की आय। त जब आप मन गाना गात हो, कतेक स्ट्रगल रहिस हे जिंदगी म कि आप मन अब लगत हे कि हाँ, मैं कुछु करत हूँ, मोर घर वाले मन अब खुश होगे? स्ट्रगल के बात कहे जाए बहन, तो स्ट्रगल तो अभी भी चलतेच हे, अभी मुकाम अउ हासिल करना है। बचपन से ही गाना के क्षेत्र में होए, चाहे घर के काम के क्षेत्र में होए, चाहे पढ़ाई के क्षेत्र में होए, बहुत ज्यादा स्ट्रगल करे हवंव अपन जीवन में, अउ अभी लगातार चलते रही ओहा। गाए बर कब ले शुरू करे हव? गाना गाए बर मैं हा बचपन से ही करे हूँ, मतलब बचपन से ही कहे जाए तो मैं जब पहली पढ़त रहे हूँ ना, पहली कक्षा में रहे हूँ, तब से ही शुरू कर दे रहे हूँ गाना गाए के। जैसे स्कूल वगैरह में कुछ भी प्रोग्राम होए ना, तो मैं गाना गाए। मैं आप मन के वीडियो देखा, आप मन स्कूल पढ़ाए बर घलो जात। हाँ, पढ़ाए बर अभी गवर्नमेंट नहीं, बस गवर्नमेंट स्कूल में एक प्राइवेट टीचर के रूप में जात हूँ। हाँ। तो जब एक लइका जो खुदे पढ़त रहिस, अब वो पढ़ाए बर जाथे, तो वो लइका मन संग जुड़ के रहिना कतेक अच्छा लगथे स्कूल में? बहुत अच्छा लगथे। ऐसे लगथे कि मैं अपन विद्यार्थी जीवन ला फिर से जियत हूँ। अउ गाँव, आप मन बर गाँव का हरे? गाँव सुकून आय। कहे जाए तो गाँव में जो सुकून है, वो शहर में नहीं है। अउ गाँव में एक दूसरा के दुख सुख ला बांट सकथन, लेकिन शहर में अगर देखे जाए तो पड़ोसी ही पड़ोसी ला नहीं जाने। अउ गाँव में लोगन मन से इतना लगाव रहिथे कि अगर घर में कुछ चीज के कमी होगे है ना, तो अपन पड़ोसी से मांग सकत हन। इतना मतलब एक दूसरा से मिल शहर में नहीं है। नहीं है, हाँ। तो आप मन जब गाए के शुरू करे हो, वीडियो बनाए बर शुरू करे हो, तो सब झन ऐसे काहे नहीं करे? मतलब गाँव में अधिकतर कहि देथे, "का करत हस, कैसे वीडियो बनावत हस?" नहीं, मोर साथ ऐसे गाँव के मन तो नहीं करे हे। गाँव के मन हमेशा मोर सपोर्ट ही करे हे, लेकिन जो कमेंट में आथे ना, वो में बहुत ज्यादा पहली निगेटिव कमेंट आए। तो शुरू शुरू में जैसे आप मन ला आदत नहीं रहिस हो ये सब चीज के, शुरू जब एकदम वीडियो बनाए धरे हो, है ना, निगेटिव कमेंट आइस, तो ओ टाइम में आप मन अपन आप ला कैसे समझाओ कि नहीं, मैं अच्छा करत हूँ, मैं ये सब चीज ला ध्यान हाँ, निगेटिव कमेंट में मैं बिल्कुल भी ध्यान नहीं देवंव। कोई निगेटिव कमेंट करे ना, तो मैं ओला पॉजिटिविटी, मतलब पॉजिटिव जवाब देवंव, ताकि ओकर सोच खतम होए। अउ सही में वैसने होइस हवय। अब जितना भी निगेटिव कमेंट करैया रहिस ना, अब वही मन हा पॉजिटिव कमेंट करथे। कतेक अच्छा लगी जब एक झन गाँव के नोनी हा अब इंस्टाग्राम, जे आजकल सोशल मीडिया में सबले ज्यादा वायरल चलथे, ओमा अतेक सुघर वायरल हो गए हवय, आसपास मन देखथे त कतेक अच्छा लगथे? बहुत अच्छा लगथे जब कोनो पहचानथे कि हाँ, मालती निषाद, मालती निषाद मतलब अच्छा, हाँ, वही हरे जेन हा गाँव के बारे में दिखाथे, ऐसे कहथे ना, तो अउ ज्यादा गर्व महसूस होथे अपन आप में। आप मन हा कार्यक्रम वगैरह में घलो जात हो, आप मन हा? हाँ। तो वो सब ला भी शुरू बचपन से ही करते छो, बाहर कार्यक्रम वगैरह में जाए बर? बाहर कार्यक्रम ला मैं हा पढ़ाई 12वीं, सेकंड ईयर में रहे हूँ तभी शुरू करे हूँ। व्लॉगिंग के भी शुरुआत सेकंड ईयर में करे हूँ, अउ कलाकारी के शुरुआत मतलब बाहर प्रोग्राम में, वैसे गांव में तो बचपन से करत हूँ, है ना, जैसे दुर्गा पंडाल होए या कुछ भी कार्यक्रम होए, कोई भी विधायक आ जाए या मंत्री आ जाए, तो जैसे हमर गांव में मेला होथे महाशिवरात्रि में, तो हर महाशिवरात्रि में मैं हा ओमा स्वागत करे बर जावंव, सरस्वती वंदना करे बर जावंव। लेकिन बाहर अगर प्रोग्राम के बात करन, तो बाहर मैं हा जब सेकंड ईयर में रहेंव ना, तब शुरू करे मैं हूँ। अतेक मीठा आवाज है आप मन के, एक गाना सुनहूँ, वो जो गाना है, माटी ला छोड़े झन जाना। अच्छा, माटी ला छोड़े झन जाना। माटी ला छोड़े झन जाना, हो हो लाला भुइयां के करजा चुकाना, हो हो लाला भुइयां के करजा चुकाना। तो जेन मालती अभी मोर संग बैठे हवे, तेकर सपना का हरे, आगे कहाँ तक जाना चाहत हवे? आगे सपना मोर शुरू से सिंगर बने के हे, एक टीचर बने के हे। हाँ। सिंगर तो आप मन बनेच गे हो। सिंगर मतलब थोड़ा, हाँ, मतलब जो हा पूरा। कोनो भी फिल्म में आवाज दे सके, ऐसे मतलब शुरू से ही, मतलब बड़े-बड़े रियलिटी शो वगैरह मतलब देखों ना, तो लगे कि काश मैं भी उमे जाऊं करके, लेकिन वहां तो मौका अभी तक नहीं मिले हवय। वोकर बर शिक्षा दीक्षा ले बर लगथे, लेकिन घर में आप मन कतेक झन आवो? घर में हवन माँ, पापा, भाभी, मोर बड़े भाई दो झन हे, ओकर बाद में दो झन भतीजा भतीजिन हे अउ मोर बबा हे, मतलब हमन कुल आठ झन हन। बबा संग वीडियो देखथों मैं हा, अपन बहुत खुश होके बबा संग वीडियो बनात हव। हाँ। बबा कतेक खुश रहिथे त आप मन संग वीडियो बनाए में? बबा हा वीडियो बनाथो त चिल्लाथे, काबर कि वो पुराना सोच के हरे ना। हाँ। लेकिन जब नहवाथो ना, तो वो एक बच्चा की तरह हो गे हवय, मतलब अब ओकर उम्र हा, तो हाँ। नहवाथे तो थोड़ा चिढ़थे। हाँ, लेकिन मोर बिना नहीं रहय। हाँ। कहीं भी जाथो ना, तो मोला दिन में करीबन 20-30 बार पूछ ही डरत होही, मतलब भूल जाथे बहुत ज्यादा वो। तो बताथे कि इहाँ गे हे करके, फिर भी वो तुरंत 10 मिनट के बाद फिर भूल जाही, फिर पूछही मालती कहाँ गे हे करके, मतलब बहुत ज्यादा लगाव रखथे मोर से। लेकिन वीडियो बनाना ओला पसंद नहीं आय। कैमरा ला मैं जब ओकर सामने रखथों ना, तो बहुत चिल्लाथे वो। तो 2019 में जब आप वीडियो बनाए बर शुरू करे हवो, त ओ समय कहाँ से देखे हो कि व्लॉगिंग भी होथे, मैं व्लॉग करहूँ, व्लॉग बनाहूँ? ओ समय में हाँ, व्लॉगिंग करहूँ ऐसे नहीं सोचे रहे हूँ, बस ऐसे सोचे रहे हूँ कि एक एंजॉय करना है, हाँ। है ना। जब अपन हाथ में मोबाइल आ गे तो कुछ कुछ पल है जेन ला संजो के रखे जाए, ऐसे रहिस हे मन मा। अउ सबसे पहले मैं हा देखे रहे हूँ वीडियो जय जोहार वाला एक ठो चैनल रहिस ना, हाँ। ओमे ना दाई मन साथ वीडियो बनाए, जोन भैया रहिस हे ठाकुर करके कुछ नाम तो याद नहीं है, हाँ? हाँ, याद नहीं है, लेकिन ओ भैया हा मस्त दाई मन सन बात कर करके वीडियो बनाए। तो ओ समय मैं भी हा नींदे कोड़े ल जाओं ना, तो लगे कि मैं भी हा दाई मन के संपर्क में तो रथों। हाँ। त मैं हा एक लड़की होके दाई मन से अउ अच्छा खुल के बात कर सकत हूँ ऐसे करके, तो वही से मैं शुरुआत करे हूँ। आप मन देखे हो मोर वीडियो में, जेन मा बैगिन दाई मन से बात करत हूँ, है ना, मोर मौसी से, तो वही से शुरुआत होए। फिर धीरे धीरे अब खेत खार छूटिस हे, मतलब अब ज्यादा खेत वेत जाना नहीं होए, काबर पढ़ाई वढ़ाई जात रहूं तो, तो अब धीरे धीरे ओला व्लॉगिंग के रूप में कंटिन्यू करे हूँ। तो जब शुरू में शुरुआत करे व्लॉगिंग में, तो हाँ। एडिटिंग वगैरह घलो सब फोन में ही कर डरो अपन? एडिटिंग, हाँ, कंटिन्यू लगे रहो। हाँ। यूट्यूब से ही देखो हाँ। कि व्लॉगिंग कैसे किया जाए, व्लॉग ला एडिटिंग कैसे किया जाए, वीडियो कैसे बनाया जाए, थंबनेल कैसे लगाया जाए, हर चीज ला सर्च करो और वही से मैं हा मोबाइल से ही बनाना शुरू करे हूँ। माँ बाबू मन ह तैयार रहिस इसने वीडियो बनाए के? हाँ, माँ मन पूरा सपोर्ट करिस हे मोर। शुरू शुरू तो थोड़ा से काम करत करत काम में ध्यान दे ऐसे वाला रहा है, लेकिन अब समझ गए ना तो कोई कुछ नहीं बोले, बहुत सपोर्ट करथे मोला। पूरा गांव के चीज ला आप मन ह एक वीडियो में दिखात हव। हाँ। त ओमे भी अपन ला एक अलग खुशी होत हे कि मैं बहुत अच्छा करत हूँ ऐसे कहिके। हाँ। त गांव ला आप मन पूरा बता डरत हव। त अउ का लगथे कि आप मन ला अउ का का चीज आप मन ला अउ वीडियो में दिखाना चाहिए? मोला जितना ज्यादा हो सके अपन छत्तीसगढ़ के कल्चर, हाँ। मैं जहाँ भी जात हो, मतलब लोगन मन ला ये लगे कि जब ये कर सकथे त हमू मन कर सकथन। मतलब मोला देख के ऐसे, मतलब मैं सोचता हूँ कि मोला देख के कोई अउ दूसरा इंस्पायर होए। जैसे मैं हा कोई दूसरा ला देख के इंस्पायर हो, तो ऐसे लगथे कि सामने वाला भी मोला देख के इंस्पायर होए। स्कूल जब बचपन में जाते तब होल स्कूल में गाना वाना गात रहे हो, कार्यक्रम होवत हे? स्कूल में तो लगातार कहा जाए तो मोर सबसे पहला मंच स्कूल के ही रहिस हवय। हाँ। तो का का गाना उस समय गावत रहे हो स्कूल टाइम में घलो? देशभक्ति? हाँ, स्कूल टाइम में देशभक्ति गावो, देशभक्ति के अलावा ना, पापा ह लिख के देवे गाना, मतलब अपन जो सुने रहे कभी, वो मन ला देवे, तो वो मन ला गावा। मोर बुआ से मांगा, मोर बुआ जो है, मोर मितानिन है, तो वो ह मोला अच्छा अच्छा गाना देवे। जो भी गाना रहे, तो लगे मोला गाना चाहिए करके, तो गावा। एको ठन जस गीत वगैरह सुनाओ, अपन हा कार्यक्रम में जात हो, एक सुंदर सुंदर जस गीत गात हो। हाँ, जस गीत। सीता माता पूछे राजा राम ला, माँ दुर्गा के बहिनी। हंसी हंसी बोले राजा राम, हाँ माँ दुर्गा नौ बहिनी। वाह, एकदम बढ़िया। आप मन ला अउ का का करे बर एकदम अच्छा लगथे? अभी तो अपन गायन, आप मन के कला हो गया, आप मन हाँ, गायन के अलावा मोला घर के काम करना बहुत अच्छा लगथे। हाँ, वो मैं वीडियो में देखे हूँ। वो आप मन बहुत अच्छा बतात हो कि अभी मैं लिपाई करत हूँ, अभी मैं बर्तन मांजत हूँ। हाँ, वो अच्छा लगथे। मतलब ऐसे होथे कि बहुत झन मन कंझा के करथे ना कि बहुत सारा काम हो गया, लेकिन मोला ओकर बर बिल्कुल नहीं लगे कि अब अतना कन काम परे करके, जबकि मतलब मोला अउ अच्छा लगथे कि काम करत हूँ, काम करत करत मोर गाना के प्रैक्टिस होथे, ये मोर बर प्लस पॉइंट है। हाँ। हाँ, मोबाइल ला चालू कर ले रथों, सुनत रथों, अपन गुनगुनात रथों, ऐसे रथे। घर में भी आप मन सब झन से मिलवात हो वीडियो में घलो। हाँ। घर वाले मन भी तैयार हे कि हाँ, हमन अब तोर संग वीडियो में आबो? घर वाले मन कैमरा फेस करना थोड़ा से शर्माथे, हाँ। है ना, तो कैमरा फेस नहीं करे ज्यादा ओमन, हाँ। फिर भी से कोशिश रथे कि ओमन ला सामने लाव करके, अपन से तो हमेशा शर्माथे ओमन, हाँ। अपन स्कूल के अपन अउ कुछ कुछ कहानी मोला बताओ। स्कूल के, हाँ, स्कूल में 2 साल हो हे मोला पढ़ावत। अउ एहा तीसरा बार भी बुलावत मोला, लेकिन नहीं जाओ करके कहात रहो। फिर भी से अब सर मैडम मन बहुत ज्यादा अच्छा प्रार्थना करवात हस रे, अच्छा पढ़ात हस रे करके फिर ए बार बुलावत हवय। तो जाहूँ करके सोचत हवं। अउ बहुत ज्यादा अच्छा अनुभव रथे लइका मन साथ, तो एकदम अच्छा अनुभव रथे। आप मन के स्कूलिंग कहाँ ले होइस पूरा? मोर पांचवी के कक्षा तक पूरा यही गांव में। फिर ओकर बाद छठवीं से आठवीं तक खट्टी, जो रायपुर जिला पड़ जाथे। फिर ओकर बाद नौवीं से 12वीं परसदा, फिर कॉलेज ह पाटन में। स्कूल पढ़ाए बर जाथो, साइकिल में जाथो, साइकिल में घलो मस्त सुघर वीडियो बनाथो आप। साइकिल में जाथो। मजा आथे, हाँ। एकदम व्लॉगिंग करे में। हाँ, रास्ता भी बहुत अच्छा है। हाँ। जो हाँ, वो मन देखे बहुत सुघर लग। तो अच्छा लगथे साइकिल में, लइका मन साथ ही जाबे, मस्त बात करबे, अच्छा लगथे। शहर जाए के मन नहीं हो कि अब शहर जाके रहूं? हाँ। रहे बर तो मन नहीं होय शहर में। भले काम में चले जाहूं, है ना, जैसे रिकॉर्डिंग होगे तो कुछ होगे, इसे बर चले जाथों, कोई बुलाथे त। लेकिन रहना कहीं तो नहीं हो पाते अभी, मतलब मन ही नहीं करे। बचपन से ही गांव में ही अच्छा लगथे। त अगर मान ला आप मन ला जाना रही रायपुर रहे बर की, त ओ समय गांव ला छोड़े के फीलिंग कैसे रही? ऐसे लगही कि महतारी मोर से दूर होथे। ये बड़ बड़े बात की दो कि गांव ला आप मन अपन महतारी कहत हो। हाँ। खेत वेत के सबो काम आप मन ला त आवत होही? एकदम सबो काम तो नहीं, मतलब देख के आ जाथे, है ना? जैसे रोपाई होगे, धान लुआई होगे, है ना? सबो काम जब भी खाली रथों, अवसर मिलथे तो मैं जाथों, नहीं, नहीं बोलूं। हमन ह शहर में रहिथन त हमन ला थोकन काम घलो अब्बड़ लगथे कि हमन ह या तो जॉब करबो या तो घर के काम करबो, लड़ देथन घर वाले मन। आप जॉब घलो करथो, घर के काम घलो कर डरथो, व्लॉगिंग घलो कर डरथो, खेत घलो चल देथो, सबो काम एक संग एक ही दिन में हो जाथे? एके दिन में तो नहीं, जे दिन भी खाली रथों ना, तो कोशिश करथों कि मैं खेत जाऊं करके। अच्छा, मतलब खाली समय पूरा खेत में? हाँ, खेत जाऊं करके एकदम, मतलब कामेच करना है, ऐसे नहीं रहा है। कई दिन वीडियो शूट करना है, ऐसे वाला रथे। हाँ। खेत में मतलब एक सुकून मिलथे, तेकर कारण भी जाए के कारण बन जाथे। अउ कई बार ऐसे होथे कि माँ मन साथ थोड़ा हेल्प भी हो जाथे, है ना, जाबे तो थोड़ा से मदद हो जाथे। ओमन जब बोझा करत रथे तो ओकर मन साथ में भी बोझा करे ल धर लेथे, तो मोला एक सुकून मिलथे। हाँ। तो जैसे अब गातेच तो रहिथो, बोलत हो कि घर में घलो गाते रहिथो, घर वाले मन भी गा के कि परेशान हो जाथे कभू कि अब थोड़ा कन चुप हो जा? कई बार परेशान हो जाथे। पहली बहुत ज्यादा गावों, अभी धीरे धीरे थोड़ा से कम होए हे, काबर अब उसनिंदा रहिथों ज्यादातर, हाँ। है ना, प्रोग्राम रहिथे तो। हाँ। त पहली बहुत ज्यादा आस पड़ोस के मन कहाय रेडिया चालू हो गे रे। अउ घर के मन भी ना थोकन तो चुप हो जा करके थोड़ा चिल्लावे। अउ अभी थोड़ा कम हो गे गाना उतना ज्यादा। जब उदास रहिथो त खुश होए बर, अपन आप ला मनाए बर का करथो? गाना गाथों। फेवरेट गाना कौन सा है आप मन के? फेवरेट तो नहीं कहे जा सके, सबो फेवरेट है, अच्छा लगथे सबो। अभी अभी नया नया एको ठन छत्तीसगढ़ी गाना। अभी अभी नया सबो अच्छा लगथे जी। एक ठन जो अभी एकदम मन में होही, जेला गा सको पूरा। अभी हंडा मूवी के ही चलत हे। आज गुनगुना दो थोकन त। लुका ले तोर, लड़की पार्ट ला गाथों। हाँ, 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 हाँ। हाँ, लुका ले हूँ चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। लुका ले हूँ चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। एकदम बढ़िया। इंस्टाग्राम दिन में कतेक घंटा चला लेथो? इंस्टाग्राम कंटिन्यू नहीं चलाऊं मैं ज्यादा। कभी इंस्टाग्राम में चले जाथों, कभी, मोर ज्यादातर समय वीडियो एडिटिंग करई ऐसे में बीत जाथे। तो ज्यादा मैं रील्स वगैरह उतना नहीं देख पाऊँ। नहीं देखो रील्स वगैरह? नहीं देखो ज्यादा मैं। इंस्टाग्राम में कमेंट में आथे, मैसेज वैसेज आथे, कैसने कैसने मैसेज आथे? हाँ, इंस्टाग्राम में बहुत अच्छा मैसेज आथे। ओमे बिहाव विहाव के एको ठन आथे कि नहीं आवे? हाँ, बिहाव के आथे, बहुत आथे। यूट्यूब में आथे। हाँ। ते कब शादी करबे, कब बिहाव करबे, बुढ़ा जाबे, ऐसे वाला। लेकिन ओला ना मैं हा जवाब नहीं देव, मोर अउ जो चाहने वाला है ना, ओ मन जवाब दे देथे। कैसे कहिथे? कि तोर का जावत हे दीदी, शादी नहीं करत हे का, दीदी अपन करियर बनाही, ऐसे वाला वही मन कमेंट कर देथे, मोला कोई जवाब दे सपोर्ट करइया मन अब्बड़ झन हवे। तभी हमन हा मालती दीदी संग गोठिया हन, गांव ला जाने हन, गांव ला जेमन ओमन सुकून किथे। शहर के दुनियादारी ला छोड़ के ओमन गांव ले दूर कहीं जाना नहीं चाहे। ओकर मन बर गायन का हरे, तेला घलो बता दे। अउ अपन सुर, जेला आज ओमन हा पूरा सोशल मीडिया में सब तरफ छाए हुए हवे, अउ हमर गांव के याद मन ला वापस ओमन ला याद दिलावत हेबे। तेकर बर दीदी घलो धन्यवाद करना चाहिए कि ओमन ला वापस गांव के सुरता देवावत हेबे। त वो आगे वीडियो में बने रहू, तब तक के लिए धन्यवाद, जोहार।